आप जल्दी आ जाओ, खाना बाद में पात रहो। हम मन तो बिना खाए बैठे हैं, है नहीं? त रामगढ़ के निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बंदहु गुरु पद पदुम परागा जी, पदुम परागा। बंदहु गुरु पद पदुम परागा जी, पदुम परागा। सुरुचि सुबास सरस अनुरागा, सरस अनुरागा। सुरुचि सुबास सरस अनुरागा, सरस अनुरागा। अमिय मुहुरि मय चूरन चारु, समन सकल भव रुचि परिवारु। सुखित संभु तन बिमल विभूति। जथा सुअंजनी आन दिग, साधक सिद्ध सुजान। कौतुक देखत सैल बन, भूतल भूरि निधान। कौतुक देखत सैल बन, भूतल भूरि निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एला बेस मत करबे। ये पेटी मन फिट मत होत। हाँ, मोर हाल कर है, मैं बता। अब 4 नंबर में चलत हे, अब पैदा आगे, 5 दिन होई तब तो छट्ठी के उत्सव मनाए लगे अयोध्यापुरी में। कुल गुरु आगे वशिष्ठ महाराज। वशिष्ठ कोन ल कथे? जे इष्ट देवता जेकर बस में हे, ओकरे नाम वशिष्ठ हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। इष्ट देवता जेकर बस में हे, ओकरे नाम वशिष्ठ। प्रेम से बोल वशिष्ठ महाराज की जय। हाँ। अब वशिष्ठ महाराज हा राजा मन के कुल गुरु कइसे बन गे? है ना, ब्रह्मा कहे लग गे कि छत्री मन के ते कुल गुरु बन जाबे भैया, सूर्यवंशी राजा मन के। वशिष्ठ इनकार कर दिस, हाँ, नी कर बनो। राजा राठी मन कई ठन पाप करथे, कोनो सूली देथे, कोनो ल फांसी देथे, कहाँ शिकार में जाथे, काकरो मर्डर करत हे, वो सब ल पुरोहित बन के मैं भोगहूँ? मैं नी भोगों दादा। त तोला उद्धार के रद्दा बतात हों, कइसे? अरे जे कुल में ते कुल गुरु बनबे ना, उही कुल में राम के अवतार होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के अवतार होही अउ ओकर दर्शन मात्र से जतका भी राजा मन पाप करे हे, तोर बोझा ले हा, वो सब खतम हो जाही। पुरोहित कोन ल कथे? जे दूसरा के हित करथे, तेकरे नाम पुरोहित हे। हाँ, हमन कई ठन शांति करवाथन, कई ठन मूल टोरवाथन। कइसे? वो बाम्हन देवता का फोकट में करत हे, कर्मकांडी तब करत हे। ओकर में क्षमता हे तब करही, तोर पाप ला अपन मुड़ी में लेथे पुरोहित। अपन ला भोग के दूसरा ला हित करत हे, ओकरे नाम पुरोहित। हव। नहीं, महाराज ले बोला दे, नरियर दे दे अउ 501 रुपया दे दे, हो जाही। वो अइसन बात नहीं, वो तो ज्यादा बोझा ल तो लेगथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जे कर्मकांडी रथे ते करथे। हाँ, भ्रष्ट हे नहीं त समझ जा, वहू भ्रष्ट हो जाही। त पुरोहित ओकरे सेती, अब वशिष्ठ महाराज नी बनो कहत रहिस। ओ ब्रह्मा कथे, अरे जे कुल में राजा मन भले कई ठन पाप करही, कई ठन अधर्म करही, अउ ओकर पुरोहित बनबे, ओकर पाप के हनन करबे, त ओकरे कुल में भगवान का अवतार होही भैया। अब जइसे भगवान राम के दर्शन होही, तोर जकर सकल पाप, दूसरा पाप ला अपन बोझा ले हे, ते सब समाप्त हो जाही। अब बनबे नहीं, हाँ, उसने होही बनही भाई की पुरोहित। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वशिष्ठ महाराज कुल गुरु बने हे, बलइन ओला। अब बलइन तब कहे लगे, गुरुजी, शिव जी कृपा से मोला पुत्र मिले हे, आपे के आशीर्वाद से, त एकर नामकरण। कथे शिव जी के कृपा से, हाँ, आप ला पुत्र मिले हे, है ना? चौथापन लग गे राजा। अब पांचवा रानी साहब ला पुत्र मिले हे, त ए लइका के नाम, एकर नाम जी सोनजीत होही। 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 दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। एकर नाम जी सोनजीत होही। एकर नाम जी सोनजीत होही। ए लइका के नाम सोनजीत कुमार होही, जा मोर आशीर्वाद। सोनजीत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूर्य भानु राजा के ओकर बेटा के नाम सोनजीत कुमार अउ पांच झन जेकर महतारी, वो लइका ल का दुख होही गा? वो पाय, वो पाय, वो पाय, वो पाय, पांच झन। वो नजर से ओझल होन नी दे। राजा जब ले पुत्र आहे, तब ले कछेरी जाय, राजकाज करे, वो आय, अउ पुत्र के प्रेम में बने। हाँ, चौथा पना म पुत्र आहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। समय बीते लगे, लइका आठे पाठे बाढ़त हे, 5 बरस के होगे लइका। अब 5 बरस के होगे त एक दिन सतखंडा महल ऊपर में दौड़त हे लइका, खेलत हे, अउ राजा रानी मन सब आसन लगा के बइठे, लइका खेलत रहा। ओतकी जुवार एक ठन घटना घट गे, जतकी बर सोनजीत कुमार रहय ना, ओतकी बर लइका एक झन गली में भीख मांगत वो आथे अयोध्यापुरी। अंग में कपड़ा नइ हे, चेपटा सन टीन ल धरे हे, अउ भीख मांगत वो आथे। जइसने सोनजीत कुमार हे, तइसने वो भीख मंगा लइका आथे। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। वो लइका आथे, राजा के नजर पड़ गे गा। राजा देखथे, कथे, "अरे, अयोध्या में राज करत हंव, अब मोर राज में दरिद्र कोन हे, जे छोटे से बालक ल भीख मंगवात हे? माता पिता ल धिक्कार हे का, जे लइका ल भीख मंगवात हे?" "अरे दूत हो," कथे, "काय महाराज?" "वो बालक कोन भीख मांगत, तेल पकड़ के लाव राजमहल में।" चपरासी दू झन चल दिन गा, ये लइका टीन ल धर के वो घर, वो घर जात रहा, छोटे से लइका। चपरासी मन देखिन, कहे लगे, "ए लइका।" "काय बबा?" "चल, तोर राजा बलात हे।" लइका घबरा गे का राजा के नाम में। "मैं आजा चाहूं भइया तुम्हार गांव में," कहत हे नानचन लइका, "मैं आजा चाहूं।" "अरे कहीं नहीं करे बेटा, तोल दान दक्षिणा दिही, तोल घर में मांगे के जरूरत नहीं हे, राजा एके झन दिही, चल।" उसने जी कथे, "हव, चल।" लेगिस, अउ लेगिस त ओतका जुवार ले उकर नानत ले रानी राजा मन सब उतरत हे महल। राजा गोद में अपन लइका ल पाए सोनजीत कुमार। अब जइसे वो भीख मंगा चेपटा टीन ल धर के आइस, अगल बगल चपरासी मन खड़े हे, बीच में वो लइका। जइसे वो लइका ल देखिस अपन हमजोली के ना, त सोनजीत कुमार ओकर पिता गोद ले उतर गे अउ दौड़त जाके वो लइका के हाथ ल धर के खड़े हो गे। अपन अपन संगवारी सब देखथे, डोकरा के डोकरा संगवारी, जवनहा के जवनहा, लइका के लइका। कइसे? अउ माता मन के माता मन। ऊ मन तो जल्दी लरा जरा जोरदार। त गा, हमन तो छोकरा मन कोरा दोस्ती करत लागही। हाँ, ये मन ह जल्दी। "कोन गाँव रथस बहिनी?" कहा। "वाह, उहाँ रथों।" "आई, उहाँ तो मोर देसास गे हे।" "आई, उहाँ रे, वाह, वाह, हमर भौजी बहिनी।" ए, तहन ठस गेंव का। कइसे तीन के झन तो लोग लइका हे, का साग खाय? कामे आय, फटफटी म आई, बोलेरो झलो आई, त ओमे नइ आ रहे, ठंडा हे ते। वो गए ठस गए, वो दुनिया भर के बात हे, एक एक घंटा में सब हो गए। फिटिंग, पूरा बायोडेटा ले डार। अब हमन ला थोड़ा मुश्किल लागथे छोकरा मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लइका जाके हाथ ल पकड़ लीस, अब देखे लग गे रानी मन, कथे, "हे भगवान, देख तो, हमर एक झन बेटा हे, तेकला हमन नजर से ओझल होन नइ देन, एकर माता पिता ल धिक्कार हे, जे लइका ल भीख मंगवात हे।" राजा कहे लग गे, "बेटा, कोन गाँव रथस जी?" "मोर गाँव आव नइ हे महाराज, जेकर रात हो गे, उही मोर गाँव बन गे।" "तोर माता पिता?" "त दई ददा ल जानतेंव, त इसने भीख थोरे मांगतेंव।" "का नाम हे तोर नाम?" कथे, "का नाम ल बताहूं महाराज, जे जइसे चिल्ला दिही तिही मोर नाम हो गे। अरे भिखारी, अइसे किही त उही मोर नाम। दई ददा नइ हे, गांव गोठान नइ हे, काला खाथस बेटा?" कथे, "टीन ल देखत हस महाराज, ये टीन ह भर गे त मोर पेट भर गे, अब ये टीन खाली हे त मोरो खाली हे," किहिस नी। रानी मन के आंख में आंसू आ गे, "हे भगवान, देख तो, हमर एक झन पुत्र बर हमन तरसत रहे, एक पुत्र आहे त हमन नजर से ओझल होन नइ देन, अउ ओकर माता पिता ल धिक्कार हे, जे लइका ल टीन धरा के भीख मंगवात हे।" राजा ल कहे लग गे रानी मन, कथे, "महाराज, हमर मन में एक ठन बात हे।" "वो कइसे?" "आज ये लइका ल भीख मांग के दे के हमन बिदा कर देन, त एकर जीवन ह भीखे मंगई म चल दिही। कइसे? हमर मन में एक ठन विचार हे, कइसे? हाँ, हमर एके झन पुत्र हे। अउ होतिस ते बनतिस ते लइका ल गोदनामा ले लेतेन ते बन जातिस हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। ये लइका ल गोदनामा ले लेते ते बन जातिस का? सत पाठी पीठा भई बरोबर दिखही महाराज। राजा कथे, रानी हो, मोर मन के बात ल कहि देव तुम। देख, नारी उही हरे जे पति के मन के बात ल जान डारे। त बने बने ले बर नारी बने हे आजकल। ऐंठी लेबे, फूली लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तोर अपन तोर बर। कइसे? आजकल उसने उसने जादा हे। हाँ, बने बने लेत हस त तोर सब व्यवस्था करही। अउ कहीं एको ठन ले इनकार कर दे ना, त दूसरा ही तेला झगरा कर दिही। कहाँ जी कथे, हमन नइ जानन, ओकर लंदरा फंदरा। कहाँ जाथे, कहाँ आथे, तेला जानबो। या, तोर बर लुगरा लिही त जानबे। कइसे? हमर गाँव मन ला कहत दाई हो, तुमन ला नइ कहँव, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो। अइ नहीं? ये बात हे, पति के मन के बात ला जान डारे, ओकर मन में का बीतत हे, तेला पत्नी जान डारिस, उही अर्धांगिनी हे, अइ नहीं? अउ पत्नी के मन में का बीतत हे, ओला पति जान डारिस, त वो ह पति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पति काला कथे? जे काकरो बात ला पतियाय, ते ह पति आय। थोड़ा सोचे लागही तुमन। काकरो बात ला पतियाय, ते ह पति आय। अउ जे काकरो बात ला पतियायच नहीं, ते का पति आय? समझत हो? झन पीवो, झन जावो, संझा संझा टरक मरक ह ठेंत दिही। त काकरो बात ला पतियायच नहीं, ते पति आय का कथों? कइसे? काकरो बात ला पतियाय, ते ह पति आय। अउ जे काकरो बात ला पतियायच नहीं, ते का पति आय? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त पति अउ पत्नी के रिश्ता अनमोल हे ददा। दुनिया छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी के रिश्ता मरत जियत ले सात जनम ले नइ छूटे कथे। त तो गाना बने हे, तब सातों जनम में तेरे कहत रथे नी। वो गाना बने हे, तहू वेद पुराण ले बने हे, भोरहा मत रबे ते। कइसे? बिना राम के नाम ले बिना काकरो नाम आगे बढ़ेच नहीं जी। वो हीरो हीरोइन मन घलोक भगवान के पूजा करथे, तब वो बड़े बड़े ओकरो पोस्टर लगे। तब सब राम के नाम गाथे, तब ओकर नाम चलत हे। काबर? सबसे बड़ा राम का नाम। वाह, मोर नाम चलत हे, तोर नाम नइ चले रे, ओकर नाम चलत हे। ओकर नाम सन में तोर नाम चलत हे। कइसे? सबसे बड़े राम का नाम। राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। रामायण में लिखा हे। त सब राम ले राम के नाम ह बड़े, अउ राम के नाम लेबे ना, त ओकर सन में तोरो नाम चलही। ये दे, हमन चलत हन, भगवान के नाम लेत हन, तब हमरो नाम चलत। कहाँ के गा? कुड़ेरा दादा। कुड़ेरा दादा ला कोन देखे? भगवान के कृपा हो गे, ओकरे नाम से हमन ओकरे पीछू में चलत हन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जतका बड़े बने हे, सब नाम कमाए हे ना, सब भगवान के नाम गाथे, फिल्मी गाना वाला मन तक। तब मेरा पिया घर आया हो राम जी, मेरा पिया घर आया हो राम। जान वो पिया मतलब घर वाला, अब खैरा करके, हे नी? अब ताली बजाव, अब नी बजाही ते समझ जे अपन घर वाला नी सुहाय कही। अब अगल बगल देखत रहा, मेरा पिया घर आया हो, वो घर आ जाय कहिके जे प्रेम करथे पति ते भजही, अउ जे असकटा गे, तहन समझ जाव, नी भजत हे, मतलब जान डारो, ओला बोले के जरूरत नहीं हे। अगल बगल देखहू, अउ नी भजहू, तेला मोला इशारा करके बताहू, ये दे नी भजत हे कहे। तब मेरा पिया घर आया हो राम जी, मेरा पिया घर आया हो राम जी, मेरा पिया घर आया हो राम जी, मेरा पिया घर आया हो राम जी। अरे राम के नाम लेबे, तब पति घर आही ददा। एक ठन अउ गाथे, कइसे? राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची हो राम जी की कृपा से, मैं बची हो राम जी की कृपा से। भगवान के दया होगे तब बाँच गे। रोड में चलत हन, ओती ले हाईवा आथे, अउ कहिके निकाल देथे। कई झन पई में उतर जाथे, बाप, बाँच गेन बहिनी, तोर भैया संग, वो दोकहा पिए खा रिहिस का, तो वहाँ पई में उतारिस तब बाँचे। भगवान के दया होगे, बाँच गे। कइसे? वो बात तो हे। एक जगह उसने एक झन साइकिल में जात रहय गा, अउ ओती ले ट्रक वाला आइस, हाँ, वो हार्न मारिस गा, ओकर हार्न त अब्बड़ तीव्र रथे। अउ जइसे हार्न परिस हे, आव, आव, अभी आत हो का वा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ।